अभी सुबह के समय हे अउ सुबह के समय से मैं वीडियो बनाए ला स्टार्ट करत हौं। तो मैं ह शुरुआत करत हौं अपन मिट्ठू से, काबर कि आप मन के बहुत सारा कमेंट आए रहिसे कि चिड़िया मन ला कैद करके नहीं रखना चाहिए अउ छोड़ देवा कहिके। तो अभी आप मन देख सकत हव, बाबू ग्लव्स लगा के रखे हुए हे अउ मिट्ठू ला पकड़े हे, काबर कि एखर नख जेन हे ना, वो बहुत चुभथे हाथ म, खून भी निकलत रहिसे ओ दिना बाबू के हाथ से, ओकर वजह से ग्लव्स लगा लिए हे। तो आप मन ला लगथे कि हमन ओला पकड़ के परेशान करत हन, तो ऐसे कोई बात नहीं है। अब ये है ना पिलवा हे, खुद से खाए ल नहीं जाने, तो इसने पकड़ के ओला जबरदस्ती खिलाए ल पड़थे। जीना हे तो खाना भी जरूरी हे नहीं, तो ओला खवाए ल तो पड़बेच करही। तो कुछ दिन के बात हे, फिर ओह ना खुद से खाए ल सीख जही। अभी ओह पिलवेच हेवय कहि देवा। तो पानी गिरे हे रात कन के ना, तो बाहिर म चिखला पानी, तो लइका ह अभी अकेला हे, दुर्गा मन के संग म निकले हे, उमन अपन घर डहर घुसर गए हे, नल में रुक गे हेवय। तो मैं ह गे हौं ओला लाए बर। पानी बादर म थोड़ा से बाहर म निकलबे त अजीब लगथे, तो मैं घरे म राखूं चिंटू ला। ये, दे ना भाई, ये। ये तो बंडा है, बंडा। देख, ये देख, पूछी कट्टा। पूछी कट्टा। पूछी कट्टा। कहाँ जा रहे हो? बोर खाने जा रहे हैं। बोर खाने गया। देख रही डोकरी है। ये पेट में का रे, ओकर पेट ह कतका दिखत हे रे, बेंदरा हे, बेंदरी। ओ बंडा हे, दोती भाग गे उनकर घर डहर। हाँ। खा लिया, हाँ, खा लिया। हाँ, खा लिया, खा लिया। देखो तो, देखो तो। मंकी। हाँ, भगा, भगा। किसको खाएगा चिट्टू? भगा, भगा मंकी को। पूछी कट्टा किधर गया बेटा? बंडा किधर गया? जय जोहार संगवारी हो, मोर वीडियो ल जल्दी जल्दी लाइक करो। तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो मैं अकेला कहाँ जात हूँ संगवारी हो, देखा मैं कहाँ पहुँच गए हूँ, बतावा कमेंट करके कौन कौन ला पता चल गए कि मैं कहाँ आए हूँ। ए परी रानी तैयार होके देखत हे, ओ दे। तो मैं आए हूँ अपन बजरंग भाई के ससुराल। हमर बहू रानी हे ना, ए दे। तो लेगे बर कोई नहीं आहे, जाबो आबो कहिके। अब मोर लाले रही तैयार हो गए। अब मोर नहीं लाले रही। खुश रही, मस्त रही। उमन हा आहा जल्दी कहिके, चिंटू सोरिस तहुल छोड़ के आ गे हन। हाँ। फोन नहीं लगा रही, सही तैयार होके रहिहा कहिके। लगाए तो मस्त। तो जगह बहुत अच्छा है संगवारी हो, मैं पहली बार आए हूँ। नानू तो यहाँ आए भी नहीं है, कोई नहीं आए, गोलू बस आए रहिसे। तो चला थोड़ा से बैठ ली। आवन दे दे। हाँ। कहाँ है अरना? अरना अभी सोई सोई। हाँ। तैयार होगा तब फोन लगाहा मितानी, नहीं से कहीं से। हाँ, तब उमन ह घर के बूता करत रहिसे, मैं ह आगे चिंटू ल छोड़ के आ। एमेर तुहर टाइम पास हो जात होही ना, मस्त बढ़िया जगह है। एकने ह बढ़िया लगथे दीदी। अच्छा तो लगत है मस्त। आइज कने दिन भर बैठे बैठे ना। कैसे परी पर्स धर के घूमत है? बुआ के जाए करे। करे। सो गए। अभी सोई। त मोला मोर बहू रानी दिए है पानी। तो सबसे पहली मैं ए दे झोला झंगड़ मन ला लाए हूँ। बोरी भी है, मैं देखाई। एले परी, एले खउआ। ए लड़ंका सुते हे। चिंटू सोरिस त नहीं लाए हो, नहीं त लाए रहितेंव, देखतिस ओ। ए दे दे मत, थैला बोरी हे हावे। ए ले बेटा। देमा का लगे? कुछ नहीं। एमा टमाटर वो लगे अभी। अच्छा, हाँ, सब्जी, हाँ, सब्जी लगथे। एतका पूरा सब ह एहिच म आथे ना, हाँ। तो अभी जाथन हमन ह खेत के सैर करे, देखाय लेगत हे, अउ भाजी भी टोरबो हो सकी त। गोंदा भी मस्त खिले। हाँ, हाँ। ए, अम्मा भी ला बुला लेबे, नहीं तो। हाँ, सब अभी तो नहा खा के बैठे रहिसे, त हमन आए हन। हाँ। अम्मा मन आही त भाजी बटोर ले, हाँ। ऐसे कहे। हाँ, हाँ। रस्ता मन म पूरा भाजी। हाँ, पूरा ये दे चलौरी। ए दे, इसने म तो रहिथे। हाँ। भाजी हे, एमा कुछु नहीं दिखत हे बल्कि। ए दे मा कितना हे, देख ना दीदी। तिवरा के साथ में हे का? हाँ? हाँ, एक साथ हे। हाँ। ओ समय ना आ रहे हैं बीच में, आओ, नया साल समय, तो ओतेक नहीं दिखत रहिसे, मतलब। अभी नहीं फरे हे का एमा के? हाँ, तिवरा? फर लग गई। चल परी टोर। चल टोर। चल तिवरा टोर कहीं। तो एमा टोरबो हमन भाजी, चनौरी के भाजी। चनौरी। ए देखो संगवारी। ए दे देखो। बड़े बड़े हो गए, दुनों ह बराबर हो गए हे, नहीं? हाँ। अउ लुआही ना, एक साथ लुआही हे। हाँ, तो नहीं, हाँ। एकर भाजी एक नंबर लगथे ही। बनाबे त नहीं। वो दिन एकर पापा गइस तो वो ले ए ह ना अलग से रहिथे तो बनथे टोरा, तो हाँ, पता नहीं मोला बनही कि नहीं। ओइच म हे ना, बहुत सारा हे। पहली ना एमा चना गहूं के मा, देख, गहूं के में रहिथे तो बढ़िया बनथे, वो हाँ, नीचे नीचे में रहिथे तो हाँ, हाँ। अउ ये बराबर हो गए। तिवरा ले जाहा। हाँ, फर वाला? हाँ, मंगा हे एकर उम्मा। चिंटू पापा ह घला पूछत रहिस मोर मेरा बांटे नहीं आऊ कहिके। हाँ। आवत हवा कहिके। हाँ, हाँ। ले ना, ओमा के लउखान दी, ओमा के ज्यादा पोठाए हे। ये ह अभी ठीक से पोठाए नहीं हे। तो ये जेन प्लाट के मालिक होही तेन त हमन अभी पहुंच गए हन संगवारी हो तखतपुर, जरौंधा से निकल गए हन परी। जरौंधे में हन धुन तखतपुर में हन। कहाँ हन बता? तखतपुर में भी रुके हन, गोलू भेजे हन मैं हा। पहली तो मोमोज ले बर कहे हा, तो अभी नहीं मिले कहिस हे, शाम के मिलही। तो गुपचुप ले आ कहिके, तो गे गुपचुप बर। धूप आत हे मेर संगवारी हो, ओती बर गे हे। तो चिंटू ओला भी पसंद हे गुपुस गुपुस कहिथे, त खाही गुपुस गुपुस। गुपचुप कहे नहीं जाने ना, त गुपुस कहिथे। तो गुपचुप लेके जाबो। सो गे हे महानतम। सोत हे दीदी। उठे नहीं हे। ना, अर्णव? अर्णव सिंह रायजादा। ओए दे। घर जाके उठबे, अभी सोए रही। बस तो ये देखो संगवारी हो, अभी रोड के साइड म हन हमन ह। गोलू के सीट खाली हे अभी, गोलू ह उतर गए हन परी। कहाँ हे तोर पापा? तोर पापा कहाँ हे? उतार दिए ना हमन गाड़ी ले, ले चला परी। नहीं चला आज। दिखत परी, देख तो मेरे ले। दिखत हे? तोर पापा ल देख ओती। दिखत हे? नहीं दिखत हे। छोड़ के चल दिस का परी? कोन चलाही अब गाड़ी ला? ओ बस म गइस तोर पापा, अभी बताए ना तेने बस म गइस हे। हाँ, अब गाड़ी ल कोन चलाही? हम कैसे जाबो घर? हाँ। तो ये देखो संगवारी हो, पाइनएप्पल, अनानास, गोलू शौक करके ले हे। संगवारी हो, कतका गल ले आहे गुपचुप, लगथे कंपटीशन होही आज गुपचुप के। अमली पानी ल बने करवाए हच। का कंधी ओतके करने कहा थे, तब भी डलवाना रहिस ना। अउ का लाए हच? भाटा भुजिया। दे हमर गुपुस। बैठ के, बैठ के। तो चला, अब चलिन संगवारी हो। पहुंच गए संगवारी हो, देहू उठ गए घर पहुंचे के बाद। और चिंटू अभी सोए छे। देखो, गुपुस लाए हैं, गुपुस। सीताराम, सीताराम। बारी में लगा पौधा लेके आए हैं। गमला थोड़ी ना। गमला ले आबे, गमला में अच्छा दिखे ना नो। तो खाबे बेटा, ई ला। हैं? अभी सो के उठे ना। ये खा। भाटा भजिया का। तो अभी गुपचुप खा लिए हन, अउ गुपचुप खाए के बाद म बैठ गे हन तिवरा छिले बर। का करबो ठलहा कहिके, आखिर सब काम बुता तो हो गे रहिसे, तो अभी छिले ल बैठे हन तिवरा ला। वाओ, डैड आ गया, मम्मी का। मोर डैड आहे कहिके दे हा। मोर बुआ के चलता ना। ए, लइका मन सीढ़ी म चढ़थे। वाओ, डैड आ गया, मम्मी कहते हैं। कौन आ गया बेटा? डैड। चिंटू, इधर आओ, सबको बताओ। चिंटू, ए चिंटू, इधर आना बेटा। ओ दे, अर्नव गिर गए रे। ए चिंटू, ए चिंटू, ए, लेके आना, लेके आना। इधर आना बेटा। मोबाइल ला खोजत ना तो। कौन आया है, बता बेटा। पापा। सबको बता दे कौन आया है। नहीं, नहीं। नहीं बताएगा, मत बता। पानी चलत हे। त इखर एक मोटर चलत संगवारी हो, पानी निकलत हे मोटर ले। अउ हमर नल ह नहीं चलत हे, त अम्मा पूछे ल कहत हे, चलत हे, चलत। तो चालू कर दे रही ना, त इखर ह निकलत पानी। तो संगवारी हो, हम जावत हन ऊपर। ये देखो, हमरो संगवारी हवय, ये दे। जांवर जोड़े हमर राजा राम जी बनाए रे, कब होगे मया कब करार, घेरी बेरी सुरता आथे। कब होगे चोरी दिल बइहा दिल दीवाना रे, कैसे मैं बताऊं संगी बैरी हे जमाना रे। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया। मोला लगिस मोर हाथ ला पकड़त कहिके, लेकिन वो डंडल धर के ले गए। थक गयो संगवारी हो चढ़त ले। हमन ला बहुत गाना गाए गाए के मन लगत हे। आज गाहूँ पोट, लेकिन मोला गाना भी गाए नहीं आथे भाई, मोर समझ नहीं आथे। ये देख, चुटल्ली। छोटू बंदर। मैं ना पहली मस्त एक एक नंबर के गाना जानत रहे। चिंटू बंदर, चिंटू बंदर। हाँ, जानत रहे, मतलब सिचुएशन के हिसाब में फिट बैठा गाना मन, लेकिन अब गाना गाय में भुला गे हूँ। तेखर दई। तेखर दई। तेखर दई। ले त हूँ एक ठी गाना गा देता। ए दे बेटा। लागिस चिंटू ल कस। कहाँ पे लगा बेटा? सिर में। बताओ। ए, ए, उधर नहीं जा, नहीं जा, नहीं जा। उधर खेल, उधर, उधर। ये दे। उधर जाके खेल। ना। कुछ ज्यादा अंदर नहीं कर देते। कुछ ज्यादा अंदर नहीं कर दे हम। काला? थोड़ा के एक हाथ के पुरता दे हे जगह एती बर। तो एदे हमर भाई मन बनात हे घर। उनकर किचन ह छोटे पड़त रहिस ना, तो थोड़ा जगह मांगिस त देइस। चल बेटा, भांचा भौंच रहे तेखर सेती। ले भाई, तनी दिखत हे। त ज्यादा गोरिया गे मोर ले तेखर सेती। एखरे अंजोर म हमर रही था। ए, चल ना, बार बार उतरथस सही मा उपद्रो। चल बेटा, चिंटू, चल। ठंडा। थोड़ा सा गोरापन मोला दे दे। काहे? देखो। का गोरिया का? देख, ए दे, महूँ ल मिलत हे संगवारी हो, ए दे। ए दे, गोरापन महूँ ल मिल गे। हाँ। अब मोर अंजोर म रही है सब कोई, अब लाइट के जरूरत नहीं पड़े। अब गोरिया आ गे मैं। जानबूझ के फेंक दी, चले। मोर स्वेटर देख तो, कामा करिया करिया हो गे हे। धोवत नहीं। ए केरवा से देख ले, अभी के मोर स्वेटर साफ रहिसे समझ गे। घर म रहितेंव त चल गंदा ल पहिरे हे कहितेंव, बाहिर ले मैं पहिर के आ गे त मतलब मैं गंदा ल पहिने हूँ। उधर जाओ, उधर खेलो जाके। आज सुगंधा गए रहे मैं। बहुत कैसे हे ओखर बिटवा? अच्छे हैं, 7 महीना के हो गए। जून में छठी। गाना गा ना मोर बर। बस। कौन सा गाना? गाना ही गाना गा आज। तोर मुँह ले सुनहूँ गाना। मैं बहुत गाना गा गा के सुनाए हँव एला, अब ए मोर बर गाही। मैं अकेला म गाथँव। अकेला म काबर गाबे? मोर सामने म गा। मैं सामने म कहाँ के तो गात संगे संग मन गाए थों ऐसे मोर गाना गाथे। हमर लव स्टोरी ल संगवारी मन बहुत पसंद करिन हे। कौन सा लव स्टोरी? जेन भी रहिस होही, टूटे फूटे थोड़ा बहुत। आओ पूछिन हे, जीजू आही त एक साथ बताहा कहिके। का बताऊँ? स्टार्ट रहिस ना? ओ मेर ले स्टार्टिंग से फिर यहाँ तक के सफर। कौन मेर ले? जब से हम मिले। तुम मिले, दिल खिले, और जीने को क्या चाहिए। कहाँ छुपा है बेटा जी? हम का जानेंगे चिंटू कहाँ कहाँ छुप के बैठ जाता है। चिंटू भी बहुत खुश है अपन डैड ला देख के। जाओ, जाओ, जाओ। नहीं बेटा जी, लग देगा, लग देगा बाबूजी। देखा संगवारी, मैं एती आगे हों त गाना गुनगुनात हे। का गाना गाए हस? कुछ नहीं गाए हँव जी। कुछ तो गाए हस। मैं इसने आथे मन म गा लेथँव, इससे मोर का मन म आइस ले बता। कुछ तो मन म आइस होही। अइसने, शायद फिर। कुछ तो। विचार। कौन सा विचार? गाना। कौन सा गाना? छत्तीसगढ़ी गाना। गाओ ना तो। दिखाओ तो मोला। नहीं गाच। ओ दे परी बना गे। नहीं गाच। गाना। ए रे, ये कैसे बजथे भाई? ए दे परी आगे। अरे ना, ए बदमाश। बुआ जाओ, बुआ जाओ। ए दीदी। देखिस त? खेल ना, और भांचा कन खेल, ओ दे। ओ कैसे बैठे लुका के जाता हूँ, गुस्सा तो। कैसे लुकाए? हमन छत ले आगे हन संगवारी हो। अउ मैं चढ़ाए हूँ चाय बाबू बर, ओला आज चाय पीना है। बहुत दिन के बाद पीही, बोलत हे कि आज थोड़ा सा ठंडा असन लगत हे, चाय पिए के मन लगत हे। मैं चढ़ाए हूँ चाय, तनी पियस चाय। गुनगुना दिए। मैं के का गुनगुनाना कहे हस? का गुनगुनाना कहे हस? जो भी हो। त फीका चाय बनाए कहिस, एकदम फीका, जेमा शक्कर मत जनाए कहिके। अब मोला का पता जनाही कि नहीं, थोड़ा सा चख के देखना चाहिए। चाय बनात हस? चाय। पानी उबालत हस। पानी उबालत कहत रहे हैं। मजाक ना करो, ओए, मजाक ना करो। हैं? हाँ, पपीता है। हाइब्रिड वाला। देतकी बड़ पेड़ दे लटे। नहीं दिखत होही संगवारी मन ला। संगवारी रे, नहीं दिखत हे जी। पपीता। अंजोर करना पड़ता है जी। ये अब दिखत हे। ले, बोल, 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 बोल। लो, नहीं, पपाया नहीं, लो, नहीं, बोल। नहीं, नहीं, नहीं। पपाया का पीस। पपाया। शक्कर के तो बोई के दिखा। मीठा, ऊपर से मीठा चाय ज्यादा बनथे। बोई के दिखा ना, बोई के दिखा ना खाते। मम्मी क्या बोल रही बेटा? दूध पात खा। का खा रही एप्पल। मम्मी? एप्पल खा। दे दे दूंगा एप्पल। खाओ। मम्मी, मुझे। मुझे भी। मुझे भी। खिलाओ ना। मुझे। प्लीज खिलाओ। प्लीज। प्लीज। मुझे। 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 गिव मी वन बाइट बोल दे। मुझे। मुझे। डैड जैसा बोल रहे हैं वैसा बोलो। मुझे मम्मी। नहीं। ये लो बेटा जी। अरे बाप रे, का साग जी? चलो। का साग है? वो गरम कर लेते हैं। का साग है? भांटा आलू बटका रे। आय? कहाँ है बाबू? तहूँ पीबे चाय गोलू? पी ले रे। आओ, कोई पीहा चाय? हाँ, सब कोई पी लिए रहे हैं शाम को। सिट्ठा नहीं है जी, जना है, मीठा है। चख के देखें। का करबे आप, अब बच्चा खाबे वो रे। ये ले पूरा छील के एकदम निकाल के खाते। फ्रिज में रख के खाता है। कहाँ है हमार बाबू? कुछ नहीं। मम्मी, मम्मी। का बेटा? ये ले, लेके जाता। या, ता ठंडा हो जी, अब मांगी से तो पी ले। ये बहुत ठंडा। आ परिया। आवो, आवो हो, चाय पियो। ये एप्पल खाओ, हमको भी खिलाओ। पाइनएप्पल हनी कहाथे, वो एप्पल रखे हे तेला। ए, मैं बैठाए परी लात हूँ। लइका मन अउ चाय मांगत हे जी। चल, एक तो कर दे देता हूँ। फिनिश, चाय फिनिश। जुड़ाए देबे।